नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है एक बार फिर से मोर न्यू ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, आज के थंबनेल देख के तो आप मन समझ ही गए हो कि कौन से टॉपिक में होने वाला है। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में। अच्छा लगही तो लाइक कमेंट सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और संगवारी हो, बात ये है ना कि कल से मतलब मोर मामी सास जो है ना, वो कल से ख़त्म हो चुके हैं। कल रात को ही ओकर देहांत हो गए संगवारी हो मोर मामी सास के। और मोर पतिदेव 2-3 दिन से वो देखे ल जाऊँ, देखे ल जाऊँ ऐसे करके ये करिस, लेकिन कभी बच्चा के तबीयत खराब तो कभी वो कुछ हो गए रहिसे। और कल ही रात में कॉल आइसे कि ओकर देहांत हो गए, मतलब वो दुनिया में नहीं है ऐसे करके। तो मोर पतिदेव ला आज जाए ल पड़ गए सुबह से ओकर काठी में। आज काठी रहिसे और मोर फैमिली में मोर जो सासू माँ है, वो ह तो सबसे पहली, यानी कि 5-7 दिन हो गए वो वहीं है अपन मइके में, है ना। तो मोर पतिदेव भी जाए ल पड़िसे संगवारी हो। मोर जेठ वेठ मन सब सुबह ही, मन ह सब 9 बजे ही निकल के। और आज जैसे कि आप मन ला पता होही कि पूरा छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन हा, है ना, आज रुद्राभिषेक करही अपन घर में, पार्थिव शिवलिंग बना के अपन घर में रुद्राभिषेक करना है। तो रुद्राभिषेक करना है संगवारी हो। तो सुबह से मोर स्वास्थ्य इतना ज़्यादा खराब रहिसे, ऊपर से मोर बच्चा के भी थोड़ा स्वास्थ्य ठीक नहीं है। तो मोर पतिदेव भी जाना एकदम जरूरी रहिस, तो चले गे रहिसे। तो मैं तो एकदम उम्मीद हार गे रहेंव कि ये साल के मोर पूजा हो ही नहीं सके, संभव नहीं है, ये साल मैं पूजा नहीं कर पाऊँ ऐसे करके। तो चलो आगे फिर कहानी आप मन ला बताथों, आगे आप मन बने रहो ब्लॉग वीडियो में। ते अतना सब कुछ कैसे मैनेज कर लेथस जी? मैं तो अभी आत हूँ, नहीं रहूँ त। का करूँ, मोर किस्मत में रहिस संगवारी हो। सबसे पहले आप मन ला बता देना चाहत हूँ कि मोर पतिदेव जो है, वो ह 4:30 यानी 5 बजे करीब घर पहुँचिसे। और मैं तो एकदम मोर कोई भी प्रकार की तैयारी नहीं हो संगवारी हो। मैं सच में भोलेनाथ के ही कृपा है, भोलेनाथ चाहत रहिस कि ये पूजा ल हम दोनों पति पत्नी मिल के करन। और मोर पतिदेव आ भी गए तो मोर पतिदेव के आधा घंटा से नींद लग गे रहिसे। फिर भी मैं सोचे हूँ, अचानक से मोबाइल में देखे हूँ कि का का सामग्री लगही। वैसे भी 3 साल से ये पूजा ल हमन करत आथन, तो देखे हूँ कि का का सामान लगही करके फट से स्क्रीनशॉट ले हूँ फोन में। और यहीं के पास में मोर भांचा रहिथे छोटे से, जेला गाड़ी के चाबी दे के भेजे हूँ संगवारी हो, पैसा दे के कि मोर बर बेटा ये सब सामान लेके आ जा। तो ये देख सकते हो, जितना भी आप मन देखत हो संगवारी हो, सब भोलेनाथ के कृपा से ना चाहते हुए, यहाँ तक कि मैं, आप मन यकीन नहीं करहू, मोर शिवलिंग भी रेडी नहीं रहिसे, काबर कि मोर करो ही नहीं करके मैं सोचे रहे हूँ। तो मार्केट में मोर किस्मत में देखो, इतना अच्छा मस्त भोलेनाथ भगवान मिल गए, रेडीमेड आजकल सब मिल जाथे संगवारी हो। तो ये शिवलिंग भी रेडीमेड हरे, जेला जस्ट अभी आधा घंटा पहले ही मोर भांचा लेके आइसे कि मामी ये लो मिल गए ऐसे करके। और यहाँ पर आप मन जितना भी सामग्री देखत हो, यहाँ तक कि दही वगैरह भी जितना भी देखत हो, वो सब अभी तुरंत तत्काल में आएगे, जैसे कमलगट्टा, काली मिर्च, है ना। और सामग्री में मैं का का रखे हूँ आप मन ला बताथों। गेहूँ, 21 गेहूँ, काली मिर्च, लौंग, कपूर, कमलगट्टा, पीला चंदन, लाल चंदन, गुलाल, शहद, इत्र, गंगा। 108 चावल के दाना और सात शमी पत्र। तो मोर से जितना भी हो पाइसे मैं जल्दी से याद करके मंगवा ले हूँ संगवारी हो सब सामान ला मैं हा। और मोर पतिदेव जस्ट अभी सो के उठिस हेवे। तो संगवारी हो, ये सब में मोर मर्जी से कुछ नहीं होथे, भोलेनाथ ही चाहत रहिसे कि हमन ये पूजा करन। तभी तो आधा घंटा आप मन देखत भी हो, मोर सांस इतना फूलत हे बात करे में। और मोला ना संगवारी हो, थोड़ा नीचे बैठे में थोड़ा परेशानी होथे, ओकर वजह से मैं यहाँ। और मिठाई भी इमरजेंसी में देख सकते हो यहाँ पर। वैसे तो पांच प्रकार की मिठाई लाना रहिथे, लेकिन अगर मन से, दिल से अगर कोई भी चीज़ चढ़ावे, भगवान नहीं कहा है कि मोला पांच प्रकार के फल चढ़ाओ, पांच प्रकार की मिठाई चढ़ाओ करके। तो ये देखो यहाँ पास मैं यहाँ सिर्फ मिनी पेड़ा ही मंगा पाए हूँ, जेला मोर भांचा लेके आए। तो आज भगवान ला ही प्रसाद में चढ़ाबो हमन हा। और फल भी अपन लइका बुद्धि में जो भी लादिसे ओला, ओकर, मोर भांचा सही समय भगवान के रूप में आके सामान लादिस, वही बहुत बड़ी बात है। मोर भांचा ल भी वीडियो के माध्यम से धन्यवाद बोलना चाहत हूँ मैं कि वो सारा सामान ला मोर लेके। और आशा करत हूँ भगवान जी के कृपा आप सब पे बने रहे, जैसे मोर पे बने हे, है ना। तो सब पे ये कृपा बने रहे। सब अपन अपन घर में आज रुद्राभिषेक करत हो, आप मन भी पूरा छत्तीसगढ़ में आज एक त्यौहार के रूप में मनाए जाथे। रात के, शाम के भी 7 बजे अभी चालू हो जाही लाइव में आस्था चैनल में। तो चलो संगवारी हो, बने रहो, आप मन जल्दी जल्दी से तैयारी कर लेथो। हर हर महादेव संगवारी हो, देख सकथो आज के ना पूरा दूध मोर आज फट गे रहिसे। तो मोर दूध भी, मतलब मोर ऐसे स्थिति रहिस ना सुबह से कि मैं बता नहीं सकूँ कि मैं ये पूजा ल कर पाहूँ ऐसे करके, लेकिन सब संभव रहिथे। भोलेनाथ की कृपा जब बन जाथे तो हर चीज़ संभव रहिथे। तो दूध दही मोर पति यहाँ डालत हे। और के बजे आहस जी ते गाँव से? 4:30 बजे आए हूँ संगवारी हो, सो गे रहूँ मैं तो। अभी सो के उठत हूँ। जस्ट आप मन ला दिखत भी होही ओकर आँख से। पता, इतना सारा तैयारी करके रखे। तैयारी हो चुके हे, है ना? और 7 बजने ही वाला है, कैसे जी? सफर से आके बहुत थकावट लगथे संगवारी। प्रे करहूँ कि ओकर आत्मा ल भगवान ह शांति दे। और सावन के महीना में मामी हमर साथ छोड़ के मतलब चले गे हे, तो ओकर आत्मा ल शांति दे। और सुहागिन गे हे संगवारी हो, बहुत अच्छा रहिसे। है ना, और बहुत अच्छा रहिसे एकदम। संभाले रहिसे। है ना, पूरा फैमिली संभाले रहिसे संगवारी हो, तो ओकर आत्मा के शांति के लिए आप मन भी थोड़ा से प्रार्थना करहू, भगवान ओकर आत्मा शांति दे, है ना। तो एती मोर पति देव ह दूध दही सब डालत हे। और एक बार फिर से आप मन ल दिखात हूँ मैं का का तैयारी करे हूँ। ये देख सकथो मोर तैयारी इतना हड़बड़ी से होहे, फिर भी सब चीज हो चुके हे। ॐ अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां भवरोधेन पूजा कर्म समारभे। पृथ्वी पूजनम। एक पुष्प में सभी प्रकार की सामग्री लगा करके अक्षत लेकर के पृथ्वी मैया का पूजन करें। ॐ पृथिवी त्वया धृता लोका देवी त्वं वृष्णा धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं कुरु चार्चनम्। पृथिव्यै नमः, धारणशक्त्यै नमः, भूम्यै नमः, सर्वोपचारार्थे। समर्पयामि। पुनः शुद्धोदक जल स्नानम। पुनः शुद्ध जल से भगवान भोलेनाथ को स्नान करा दीजिएगा। ॐ देवस्य त्वा अपरांतेन इत्रोदक स्नानम। थोड़ा बिल्वपत्र सात बाबा को समर्पित करेंगे। ॐ नमो बिल्वणे च वदने च नमो पर्वणे च परोदने च महासुताय। समनीं समनीं च दुष्कृतां पापापहारिणीं धन्यां प्रपद्येऽहं समीं शुभाम्। धतूरा एक बाबा को समर्पित करेंगे। ॐ ओषधयः समवदन्त सोमेन सह राज्ञा तस्मै कृणोतु ब्राह्मणस्तमो राजन् पालयामसि। काली मिर्च 21 नग बाबा को समर्पित करेंगे। ॐ या ओषधीः पूर्वा जाता देवीव युगं पुरामणियो पुराणाः सप्तधामानि सप्त च। भोलेनाथ भगवान की। धर्म की, अधर्म का, प्राणियों में विश्व का, गौ माता की, भारत माता की, सत्य सनातन धर्म की, आज के आनंद की, परमानंद की, भुवनेश्वर धाम की, बाबा भोलेनाथ की, गुरु जी महाराज की, पूज्य सदगुरुदेव भगवान की। हर हर महादेव। श्री, बोलो बेटा, हाथ जोड़ के बोलो, जोर जोर। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। नमस्तुभ्यं। तो संगवारी हो, भोलेनाथ के कृपा से हमर मन के जो पूजा रिहिस, यानी रुद्राभिषेक, वो कंप्लीट हो चुके हे, हमन कर चुके हन। अउ भगवान के ही कृपा रिहिस हे संगवारी हो, भगवान ही चाहत रिहिस हे वाकई कि हमन ह ये पूजा ल करन, रुद्राभिषेक हर साल करथन। तो ए साल हमर काबर छूटे अइसे करके, तेकर वजह से ओकर कृपा से आज हमर पूजा संपन्न हो चुके हे। अउ बहुत अच्छा तरीका से हमन पूजा करेन, लेकिन आज अइसे होइस हे संगवारी हो कि हम दोनों पति पत्नी पूजा करत रहेन साथ में, अउ हमर बच्चा सोए रहिस, अउ जस्ट पूजा मतलब लास्ट होवत रहिस हे, वइसने मोर बेटा जी उठ के आ गे। एती देख बेटा, ये देखो सो के उठ के आ हे, सोए रहिस हे संगवारी हो, तैयारी करे हों, ओला भी नहीं जानत हे हा। तो एकर हाथ से भी जो भी सामग्री बचे रहिस, ओला चढ़वा के हमन हा पूजा पाठ करे हन। एक लोटा जल, सारी समस्या का हल। श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव। तो संगवारी हो, जैसे हमन अच्छा से पूजा करे हन, भगवान हा सबके मनोकामना ला पूरी करे, है ना। और अभी ये विसर्जन करे जाबो संगवारी हो, हमर पास में आप मन देखे हो ब्लॉग में तालाब हेवे, तो पूजा तो एकदम अच्छा से होगे हमर। तो अउ बारिश भी, आप मन यकीन नहीं मानहू, जितना देर से पूजा चालू होइस, दिन में इतना धूप रहिस हे, लेकिन जब से पूजा चालू होइस तब से पूरा बारिश, और जैसे ही पूजा खत्म होइस संगवारी हो, बारिश भी बंद हो गए, है ना। तो भगवान एकदम गदगद हो गए आज तो एकदम नहा के। तो चलो संगवारी हो, पहली तो विसर्जन कर लेथन, फिर आप मन से मिलथन। थकन, छाट ना, रुक, मैं आराम से उठूँ। खड़े हो तो यहाँ, मैं उठूँगी। हमन जात हन भोलेनाथ बाबा ला, यानी जो पार्थिव शिवलिंग बनाए रहे, ओकर विसर्जन करे बर तालाब जात हन संगवारी हो। अभी देख सकत हो, रात के 8:30 होने वाला है, 8:30 होने वाला है, है ना। तो चलो चलथन फिर, मोर पति देव मोर मना करत जाए बर, फिर भी मैं जात हूँ। संगवारी हो, रात में तरिया वरिया डर लगथे बोला तो। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हाँ, श्री शिवाय नमस्तुभ्यं। देख सकते हो, फाइनली हमन तालाब आ चुके हैं और एकदम भीड़ है, पूरा माहौल है दुर्ग में, मठपारा तालाब में, देख सकते हो। ये देखो कितना ज्यादा भीड़ है। अभी मोर पति देव करने वाला है विसर्जन, है ना जी? हमारे बेटा भी आए हैं। और हियांश भी आए हैं। जय कर ले बेटा। पति देव करने वाला है अभी विसर्जन संगवारी हो। ओ श्री शिवाय नमस्तुभ्यं। संगवारी हो, फाइनली विसर्जन हो चुके हैं, देख सकते हो आप मन ह, विसर्जन कर चुके हैं। हमर पति देव है साइड, है ना। तो चलो, आज के ब्लॉग में यहीं समाप्त करत हूँ, मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।